जांजगीर चांपा जिला के सक्ती क्षेत्र म कोयला तस्करी ऊपर होए छापामार कार्रवाई म 4 दिन बाद भी पुलिस के हाथ खाली हे। पुलिस गिरफ्त ले फरार हुए मामला के मुख्य आरोपी सुनील शुक्ला अब तक पुलिस के गिरफ्त ले बाहिर हे। दरअसल शनिवार के सक्ती क्षेत्र के ग्राम मसनी कला म पुलिस ह छापामार कार्रवाई करत हुए दू जगह ले करीब 100 टन कोयला जब्त करे रहिस। बताया जात हे कि सक्ती के ग्राम मसनी कला म कई बछर ले कोयला के अवैध कारोबार चलत हे, जेमा सक्ती नगर के कई बड़े नेता अउ उद्योगपति मन के शामिल होए के खबर निकल के सामने आथे। फिलहाल मामला म पुलिस तीन झन ला आरोपी बनाए हे। अइसे अंदेशा लगाए जात हे कि जांच के बाद आरोपी मन के संख्या बढ़ सकत हे। अभी एक आरोपी पुलिस की हिरासत में है और शेष दो लोगों का नाम और है इसमें आरोपीगण के रूप में, जो अभी पुलिस की गिरफ्त में नहीं है। और एक सुनील शुक्ला, नहीं, अभी पुलिस ना तो गिरफ्तार हुआ है और ना फरार है। संभव प्रयास।